तो भाई छोरे माणस जब भी कोई नया प्रयोग करे है, कोई नई मशीन लेके आओ, कोई नई गाड़ी लेके आओ, तो वो उसने चला के देखणा पड़ा करे भाई, कितने कितने, न्यू बेरा पाड़ना पड़ा करे भाई, ओ के काम करे है, कोनी करदी। फेर थामने तो बेरा है भाई, खामखा के रास्ता में कौन दूसरा माणस भाई झाड़ा में हाथ देगा भाई, यो काम तो घर क्यां ने करणा पड़ेगा भाई। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई कैसे के प्रयोग करे, पहले एक बार धन के हैंडल मार ल्यां। तो यो नया चाला पाट जाता भाई, लुगाई खाट पै तो पाटके कोनी। माँ के बात लुगाई, क्यां तै कोनी उठती? बोल्या माणस दूध तो है कोनी भाई, फटाफट ऑर्डर करता हूँ भाई, दूध मंगवाता हूँ, उसके बाद लेके चाय पाणी का एंजॉय। भाई लुगाई तो देखण लागी बैठ के ना अपणा व्लॉग। भाज के ना बड़ जाता हूँ बाथरूम में, बस जाके नहा धोई करता हूँ। बस उसके बाद जैसे जोत बत्ती लाण खातर गया तो भाई अपणा प्यारा बेटा पाता है गॉगल, बोल्या फूफा सिर में मार गेरा, बेल्ला ने साबत रात होगी, मेरे पंजे मारण लाग रहा, सोणे कोन दिया। मैं तो बताता हूँ प्यारे बेटा ने, मखा भाई तेरे बाळां में तो इसने झाड़ बोझणा बरगी बांस आवै भाई, इसलिए तेरा ज्यादा लाड मान रहा भाई, माड़े धो धा के साफ राख्या कर भाई। उसके बाद मार के लाथी पलाथी लेता हूँ राम के नाम। याड़ा राम के नाम लेते हाण भाई, एक बात मेरे समझ में आई भाई, कुत्ते में अर बिल्ले में के फर्क हो भाई। जब भी मैं राम के नाम लिया करदा भाई, पुच्ची आड़ा होता तो भाज के आया करदा भाई, लोट जाया करदा, मुंह ने चाटण लाग जाया करदा भाई, आवाज पे कसूता रिएक्ट करया करदा वो। तो जो यो बिल्ला है भाई, इसने आवाज तै कोई लेणा देणा नहीं भाई, बेशक थम रुक्के मारे जाओ, यो जाओगा हलचल के ऊपर, माड़ी सी भी हलचल हो जाए, कागज चाल जाओ भाई, हवा तै कोई पर्दा हाल जाओ, वो उसके ऊपर अटैक करेगा भाज के ना तुरंत। ते कराते सारी कार्रवाई भाई, 10, 10:30 बजे का टाइम हो जाता है। लुगाई ने बोली माणस मन्ने छोड़ आ, मखा चाल चालांगे भाई, बैठा के लुगाई ने निकल लेता हूँ मैं सीधा दुकान की तरफ। लुगाई ने छोड़ के उल्टा आण लग गया तो भाई फोन आ जाता प्यारा बेटा नन्हे शैतान का, बोला फूफा श्री एक काम करणा, आते हुए मेरे खातर ना रुई लेके आणा। माँ के बात, कड़ै लेके आणी? बोला क्लिनिक में लेके आ जियो, काम है कोई। तड़का ने भाई दो डब्बे रुई के कान से भाई चल पड़ता हूँ क्लिनिक की तरफ। भाई रास्ते में खेळ पड़ा थी, बाळक बच्चे कसूते राजी हो रे, नहाण लाग रहे भाई, दूर तै मन्ने देख के रुक्का मारते, बोले अंकल जी नमस्कार, अंकल जी नमस्कार। एक ने बाळकां ने राम रमी भाई, जैसे क्लिनिक के भीतर गया भाई, देख्या भाई बिल्ले के ऊपर ध्यान चला जाता भाई, मकोड़ा के पाछे लाग रहा। मखा भाई मकोड़ा ने मारेगा भाई, पंजे पंजे सारे मार ले, कसूता ध्यान दे रहा, लेकिन मकोड़ा मरता ही नहीं इस पे। अरे मखा बिल्ले तेरे ऊपर तो कसूती लानत है भाई, तू के बिल्ला बणेगा बड़ा होके, तेरे पे मकोड़ा ही कोनी मरदा भाई, मूसे तो तेरे पे मरे कड़े थे। लेकिन या कार्रवाई देखते देखते भाई निगाह पड़ जाती है प्यारे बेटे नन्हे शैतान की तरफ। बाकी मैंने क्या पुड़िया न्यून ते न्यून ओजण लाग रहा था। मखा भाई के प्रोग्राम बना रहे हो आज? बोले एक काम करांगे फूफा श्री, आज आपकी जो कमर में दिक्कत है ना उसके ऊपर पूरी एक्सरसाइज करांगे भाई, ठीक करके छोड़ांगे इसने। मखा के प्रोग्राम भाई, क्यूकर के विचार है, मन्ने बता तो दो। बताता है प्यारा बेटा बैदराज, बोला चाचा इब ती मेरे धोरै जो था ना समन समन का सामान था भाई, खाली दिवाई दिवाई थी भाई, माड़ा माड़ा दब्या करदा रोग भाई, टेम लाग्या करदे उसके भीतर। ना अब अपणे पास रोग शोधन की या प्रयोगशाला आगी तो कोई दिक्कत कोनी भाई, एक एक माणस ने जमा जड़ तै ठीक कर द्यांगे, बहुत जल्दी ठीक कर द्यांगे। एक भाई मशीन मशीन नई आ रही है भाई, इनकी ट्राई मारनी भाई, क्यूकर के चाले, ठीक चाले कि नहीं चालदी। बिल्कुल मखा बेटा, या बात तो तन्ने जमा सही बता दी। न्यू बता दे भाई, पहला नंबर किस चीज का लाओगा? बोला चाचा पहला नंबर तेरा लावांगे, तेरा निचली कमर में माड़ा दर्द रहा करे ना, अकड़न जकड़न रहा करे भाई, उसके ऊपर अटैक करांगे आपां। बताओ तो। मखा भाई क्यूकर के अटैक करोगे, देख लियो भाई, दर्द के ऊपर अटैक करियो, कदे मेरे ऊपर कर दो ना। बोला तू टेंशन ना ले, माड़ी भी लोट जा चुपचाप कुर्ता काढ के। भाई काढ के कुर्ता लोट जाता हूँ। बेरा पाटता भाई ने काल शाम तो ये प्रोग्राम शुरू कर दिया था भाई, मेरे ते एक पुड़िया सी दी थी भाई, दिवाई दी थी, पेट कसूता ए साफ हो गया था। बोला खाली पेट किमे खाण नहीं दिया मेरे ती। माँ बिल्कुल खाली पेट हूँ भाई, कुछ नहीं खा रख्या। मशीन सी के भीतर भाई पाणी भर देते भाई, दो तीन पुड़िया सी गेरते भाई, पोटली ही बणा राखी, पोटली गेर देते, उसके भीतर दिवाई दी हुई थी भाई, फिर भाफ लिकड़ती, उसके भीतर तै भाई भाफ लगाते मेरी कड़कै। अर ताते पाणी का फुहारा होया करे भाई, इस तरह तै फुहारा चालै था। बताता हूँ प्यारे बेटा ने, मखा एक आधा छींटा पड़ा भाई, फूक के कड़ ने। बोला समझ गया, हम इसे खातर तेरे ऊपर चेक करां थे भाई, लगा देते और तो किते ते लीक लाक हो था भाई, कपड़ा कुपड़ा लाया, रबड़ रुबड़ लाया, बंद करया सौदा। बताऊं तसल्ली हो ली भाई, भाफ भाफ लिकड़ै है भाई, उसके बाद पाणी पुणी कुछ नहीं लिकड़ता भाई, जळण का कोई खतरा नहीं है भाई। उसके बाद चेक करके धर देते हैं मशीन ने। बोला हो गया भाई चाचा, एक नंबर हो गया काम मशीन का। अरे मखा मैं इब उठ जाऊं के? बोला डट जा, इब उठै ना भाई, आज तो तन्ने गच करके छोड़ांगे भाई। बाळक चून चान बे रे भाई गड़बड़ कर जाते हैं। चून तो बेणा था भाई, अपणे गेहूं का बेणा था, लेकिन अपणा गेहूं का चून था कोनी भाई, जोयां का चून था, तो सही तै भीज्या कोनी। मखा भाई पकड़े राखियो, तेल न्यून ते न्यून जागा भाई, सारे लत्तां ने बे देगा। बोला लत्ते लत्ते नहीं भाई, नीचे बेड भी रासे बण जाएंगे। मखा ठीक है भाई, चादर चुदर इसके ऊपर थी ए नहीं। कने एक बक्सा भाई, चारों तरफ उसका चून सा भर के भाई लीकेज को बंद कर देते हैं। उसके बाद गर्म कर रखा था तेल भाई, पाणी के भीतर गर्म कर रखा था, औषधि आळे पाणी के भीतर भाई धीरे धीरे करके यो तेल जो है ना भर दे, ठाडा भर दे कड़ के ऊपर। 15 तै लेके 20 मिनट ताईं भाई कड़ के ऊपर न्यू यो तेल राखणा था भाई। थोड़ी थोड़ी देर में तेल बदलते रहा करे भाई, ठंडा तेल काढ ले भाई, गर्म तेल घाल दे भाई, टेम्परेचर मेंटेन राखे। मैंने जी सारा था मन्ने। बन भाई घंटा सारा तो लग गया इस सारी प्रक्रिया में, लेकिन जैसे यो तेल ताल सारा लिकड़ गया भाई, सूख साख के पूंछ पांछ दिया मैं। उसके बाद जैसे चाल के देखता हूँ, ज्ञान सा आ गया, मखा भाई दिन सा लिकड़या कड़ के भीतर तो। ते बाळक बच्चे बोला चाचा इब इलाज तो तेरा शुरू कोनी करे, बता टेस्टिंग करी है इक्विपमेंटां की, हम तो देखां थे भाई क्यूकर ये भाफ आळे सौदे ठीक चालेंगे भाई, तेल आळे सौदे ठीक रहेंगे, इब तो आइडिया दूसरा हमारा। मारते हैं बाळक बच्चे भाई अपणा राखड़ बादे ने रुक्का, बोले आजा भाई मामू श्री जल्दी आजा म्हारे धोरै। बोला क्या प्रोग्राम? बोला तेरे कराएं पाटन कर्म। मखा यो के सौदा होया करे? बोला इसमें कई ढाळ की जो औषधि है ना, वो उनकी पट्टी बांध है पेट में। राखड़ बादी का भाई पेट का थोड़ा इशू रहा करे भाई, साथ में पुष्पा का भी पेट का इशू रहा करे। पहले इसने दिखाते भाई मुल्तानी माटी भाई, सफेद चंदन, लाल चंदन, वो उसके बाद तीन चार ढाळ की इसके भीतर परोस दी गेरी। देख ले, यो सौदा तेरे खातर तैयार करण लाग रहे, बस शाम नै इसनै भे के धरांगे, आज इसनै भे के धरांगे, 24 घंटे यो भीज जा रहेगा, वो उसके बाद काल इसका लेप करांगे पेट के ऊपर, भाई पट्टी बांध दांगे तेरे। हाँ तो भाई पट्टी बांधने तै पहले वो एक काम करया, बस नाड़ी नूड़ी चेक करते हैं, बस सारी चीज सलाह करते हैं, बताते हैं, बस पाणी ज्यादा पीणा, बस न्यू न्यू करके या दवाई खाणी, बस ताकि पेट साफ हो जा सवेरे बढ़िया तै। मखा बस दोनों माणसां की कार्रवाई बन गई, बस उसके बाद चलने का प्रोग्राम बनाते हैं। भाई एकदम तो मेरा ध्यान में आ जाती है, मखा भाई एक रील बनावांगे, कई दिन हो गए रील बनाए आपां नै। तो बैठ के अपना क्लिनिक का भाई एक रील कर देते हैं झटपट। भाई गोली नै बुला के ल्याता हूँ, भाई साथ में राका नै बुला के ल्याता हूँ, भाई बैदराज हो जाता है, भाई टीम होगी म्हारी पूरी, भाई गदड़ दे एक रील तैयार कर दी। रील तैयार करके बैठे थे, भाई लुगाई का फोन आ जाता है, बोला माणस मेरा तो कसूता सिर में दर्द हो रहा है, चक्कर आवे, उल्टी पड़न हो रही है, भाई घंघेरी बंध रही है, न्यू हो रहा है, न्यू हो रहा है, बस 36 ढाल की बीमारी गिणवा दी, बोला मन्नै तो ले जा। टाइम हो लिया था बस 2 बजे के आसपास का, रोटी टुक्का हमने किमे खाया ही नहीं था, बस भूखे बाणे लाग रहे थे, मखा तेरा कुछ कोनी हो रहा लुगाई, बस गैस बन गई तेरा खाली पेट, बस तन्नै किमे खाया था कोनी खाया, बोला खाया तो मन्नै किमे कोनी। चल तो बस ठा के गाड़ी निकल लेते हैं, पहुंच जाते हैं सीधे रुझान के ऊपर, बोर्ड तो लुगाई नै बैठाते हैं, मखा चलना के रोटी खाण, लेकिन लुगाई मना कर जाती है, बोला मेरे पे कोनी खाया जा किमे भी सौदा, मखा न्यू ज्ञान कर भाई मोहित आम ले ले फिर। हम चल पड़ते हैं, बस घर कानी रास्ते में बताता हूँ प्यारे बेटे बैदराज नै, मखा भाई देख किमे न किमे ऑनलाइन सौदा देख, बस रोटी तै पोई कोन जा, बस चौल चूल हम खावां कोनी, बस काल भी दोनों टाइम चौल खाए थे। तो भाई प्यारा बेटा बैदराज तो गद्दा है के टोण लाग जा, भाई रिव्यू राव्यू देख के के सौदा मंगाया जा, किस पे मंगाया जा। भाई हम लोग पहुंच जाते हैं घरां, भाई घरां जाते भाई गोली दवाई पकड़ाते हैं लुगाई नै, मखा भाई मोहित दे दे के के दवाई देगा फटाफट। अब प्यारा बेटा अपना नन्ना सा तान बे बोला कुछ कोनी हो रहा, भाई खाली पेट या गैस बनी है, भाई गैस सिर में चढ़ गई, दर्द हो गया, भाई दवाई देंगे आपां, एक गैस की दवाई देंगे, एक सिर दर्द की देंगे, भाई दोनों गोली लेगी, थोड़ी घण लोटेगी, हो जाएगी ठीक है। मैं अपने प्यारे बेटे बैदराज नै भाई खाणा भी ऑर्डर कर दिया था, बोला भाई मैं तो रोटी कोनी खाऊं भाई, मैं तो चौल खाऊंगा, भाई थारी रोटी मंगवा दी, थाम मेरे चौल तो नहीं खा जाओ, कदे मैं थोड़े बनाऊं और थाम खा जाओ। बता देता हूँ एक बात भाई प्यारे बेटे नै, मखा जब म्हारी रोटी आण तै पहले तेरे चौल तैयार हो गए तो भाई चौल भी हम खावांगे, देख कदे न्यू सोचे भाई बच जाएंगे, बोला ठीक है तो मैं मंदी आंच पर चढ़ा दूं, भाई थारी रोटियां पाछे तैयार होंगे। जो अपना कहावत है ना, बोला भाई कंगाली में आटा गीला, वो एक काम आज म्हारा गेल्यां बन गया भाई। आधा घंटा का लिख रखा था अगला नै आधा घंटा में रोटी आ जाएंगी, लेकिन कड़ै आधा घंटा में आती भाई, जब 10 मिनट रही तो उल्टी 28 मिनट कर दी उनने। ठाठा बाट देखा थे भाई मसां जाकर रोटी आला भाई, इतनी स्वाद लागी रोटी, इतनी स्वाद लागी रोटी, कहना है के वो उसके बाद गैल तै आवाज आवै थी, बन घर के गैल तै आवाज आण लाग रही, बस जाके देखा मखा के सौदा होण लाग रहा है। ये बड़े झाड़ बोझड़े से हो गए थे भाई, ट्रैक्टर हंडावैं थे कॉलोनी आले भाई भी हर रोज चलावैं थे, सारे झाड़ बोझड़े खत्म हो जा। मखा यो काम तो ठीक कर दिया भाई, माखी माचर की में तो कमी आवेगी। रोटी टुक्का खा के उल्टे आए, लुगाई पे पूछा, मखा लुगाई बता दे क्यूकर के प्रोग्राम है। लुगाई बताती है, बोला मेरी तो गुद्दी में दर्द हो रहा, नाड़ में दर्द हो रहा। भाई मोहित को लगाते, मखा बेटा फिजियोथेरेपिस्ट तू है, अपना छोरा फटाफट रगड़ मसल दे। ते कराते भाई रात का 8, 8:30 बजे ती जाकर लुगाई मसां ही ठीक करी। उसके बाद निकल लेते हैं हम लोग सीधे दुकान कानी निकल लेते हैं। भाई लुगाई न्यू बोली माणस एक दो रील बनवा दी, आजा नया स्टॉक आ रहा है। उतरते भाई दुकान का बारणा आगे अपनी प्यारी बेटी मिल जाती है, भाई एक गुब्बारा ले लेता हूँ उस पर। बस जैसे चाल्या दुकान कानी, भाई तीन बहुत ही प्यारी बेटी आ रही, बोलूं मैं फिर रुक्का मारा, भाई गुब्बारा वाली बेटी थी, भाई दो गुब्बारे और लेके देता हूँ, बस सारे बालकां नै करड़े राजी हो जाते हैं। बस उसके बाद हो जाता लुगाई का भी चालण का टेम है। कानी मुँह करया था, भाई आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भैया का फोन, बोला भाई साहब इस हफ्ता जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं प्रदीप सैन, विकास राजाना, जतिन बत्रा, शीला देवी, लक्की वर्मा, सुदीप दहिया, राकेश कुमार बुढ़ानिया भाई। करके न बस सारे बालक बच्चा नै भाई लिकड़ लेते हैं घर की तरफ। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।